जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक, मैं अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज हमन आए हन, मैं और मोर पतिदेव करके खेत ला देखे बर। धान लुए के दिन आ गए हे, अब हमन के खेत के धान भी हो गए हे। ये देखो, आसपास अभी आप मन देखत हो, ये सब के धान हो गए हे, हमन के धान हो गए हे। तो आज देखे आ रहे हैं और कल परसों ले धान लुए भी आबोन, है ना। तो संगवारी हो, खेत ला देख के जात हन, धान ह तो लगभग हो गए हे, 2-4 दिन में लुए लायक हो जाही। अउ अभी हमन ला धान ला ना मुठ लेके जाना है, मतलब धान ला थोकस लू के जाबोन घर। तो एक ठो खेत जाबोन, देखिए वो खेत ला, पतिदेव आगे में है और मैं पीछे में हूँ, मैं ब्लॉग वीडियो शूट करत हूँ। तो संगवारी हो, चलो कैसे धान के मुठ ला कैसे लेथन, का लेथन, आप मन ला आगे ब्लॉग के माध्यम से देखे बर मिल जाही। तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और वीडियो अच्छा लगे तो आप मन लाइक, शेयर और जेन मन सब्सक्राइब नहीं करे हो, मन जरूर सब्सक्राइब कर लो संगवारी हो। संगवारी हो, अभी हमन ना एक खेत से दूसरा खेत जात हन, अब पहुँच भी जाबोन थोड़ा सा एक खेत बाद। आई देखो ना, झोला में पकड़े रहे हंसिया, हंसिया झोला ला मोर चीर दिस यार। ये ना बाजार जाए वाला झोला रहिसे, अरे हंसिया के नाम से ना चीर दिस। आथा कति तार गिरे हे, तो यही ले कहत रहा भाई। दम नीचे में थोड़ा ना हो गए हे, दम मतलब थोड़ा खतरा वाले बात है। ये देखो पति देव कैसे जात हे कोंघड़ कोंघड़ के, लेकिन मोर हाइट तो उतना ऊंचा नहीं संगवारी हो कि मोला तार ह पा जाए, नहीं पाए मोला तार हे रे। छोटा हाइट रहे के फायदा ही हरे। बोल सकत हो एक प्रकार से छोटा हाइट रहे के कितना फायदा है तेला, मतलब कई जगह ना कोंगड़े भी नहीं रहे लगाए। मन खेत तो आ गए हैं, लेकिन ये खेत के धान होए नहीं है अभी तक ले, कच्चा कच्चा है थोड़ा। और खेत के धान सोत गए संगवारी हो, हन खेत के धान ला बहुत ज्यादा नींद लागत रहिस हे काय। पति देव बहुत सुतथे ना, तो ओकर खेतो सोत गेला, ओकर संग हिचका म कारण एकच कम खेतो सोत गे पूरा एदे। का संगवारी हो, पूरा सुत गे हे। अरे यार, तुहला ज्यादा सुतना नहीं, तू बहुत सुतना नहीं का नाम से तो खेतो सुत गे। ये देखो, धान अभी ना थोड़ा हरा हरा है, ये दे। का बा? तो हमन आ रहे हैं एक मुठा धान लू के लेगबन की के, लेकिन अब धाने नहीं होत, काला लू के लेगबन, सब ला रहे हैं, अगरबत्ती, नरियर, सुपारी सब लेके आ रहे हैं, सब ला वापस लेके जाते नहीं, देखो झोला भर के वापस लेगबन। अब धाने नहीं होत, काला लूबन दादा, पूरा नुकसान नहीं हो जाही। चला जी। संगवारी हो, कौन कौन ला टमाटर चटनी पसंद है, कमेंट करके बताओ। ऐसे सील में पीसे वाला। संगवारी हो, अभी जो अपन वीडियो देखत हो ह, 1-2 हफ्ता पहले के ब्लॉग वीडियो जो पहले से रखाए से ओला भी अपलोड करत हो, तो पहले के ब्लॉग वीडियो हरे। लगभग 2 हफ्ता पहले के वीडियो हरे। संगवारी हो, अभी शाम के 4 बज के 5 मिनट होत हे और ये देखो, मैं बरी ला निकाल के ला चुके हूँ। घानिक बना रहे बरी, अब बहुत दिन हो गए। तो ये हरे मखना बरी, जे इतना कसो है सुखा के, ये दे, और ये रखिया बरी, और ये डब्बा में भर दिए हैं और डब्बा में बाद इतना एक्स्ट्रा बाँच गए है। संगवारी हो, देखो आज मोर साथ का हादसा हो गए है। मतलब मैं ना जर गया हूँ संगवारी हो, भात बनात रहे ना, भात रांधत रांधत ना पूरा डबकत भात मोर पे गिर गया हाथ में। और देखो बहुत ज़्यादा जरे है मेरा, बहुत ज़्यादा दर्द देते, मतलब दर्द तो दूर की बात, दिन में जलन होते मेरे संगवारी हो। देखो पूरा बहुत ज़्यादा दर्द देते, का बताऊँ मतलब। तो ऐसे ऐसे हादसा होते भाई आज मोर साथ, आजकल एक के ऊपर एक, एक के ऊपर। पहली बार इसना हो है। देख कैसे दिखत हे। आई? तो नहीं, आओ तो टाइम फूले। मैं दादू के पापा पहुँच गए हन, सब कुछ अभी उधर। संगवारी हो, एहर ये सगाई के वीडियो, मतलब मामा के बेटा के सगाई होत हे मोर भाई के, तो सगाई में आ रहे हैं, तब के ह वीडियो थोड़ा बहुत शूट करे हैं, ओला ही अभी अपलोड करत हूँ। अभी हम ना आज फर्स्ट बार हेलमेट लगा हे। अभी जस्ट हमन गाड़ी में बैठे हैं, अभी निकले हैं वहाँ से, अभी सफर कर रहे हैं। तो संगवारी हो, आप मन का का करत हो मोर ब्लॉग में? मोर ब्लॉग ला देखत हो तो आप मन बुता करत करत मोर वीडियो देखथो कि एकदम फ्री टाइम में वीडियो वगैरह देखथो, कैसे देखथो, कमेंट करके बताओ। संगवारी, अभी हम दवाई ले बर रुके रहेन और दवाई अब हम ले डारेन, जात हन फिर अपन सफर ला कंटिन्यू करथन। और पता नहीं पति देव कुछ आप ही लेके दवाई, मतलब बाबू सो गए हे। कछु फल वल थोड़ा ना खाओ, कछु फल। फल फूल अभी।